राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के हर्षिता निर्मलकर और ये मोर दादी हरे। आप मन के बहुत बहुत स्वागत है मोर ब्लॉग में। संगवारी हो, आज मोर दादी अब पुराना जमाना के बात बतात रहिस, अपन जमाना के मतलब। तो बने रहो मोर ब्लॉग में। सेमी दाल है ये, तो मैं एला कूटत हूँ। हमर दादी करवत्ता भाजी तोड़त, मतलब बेबी तोड़त रहे हो, तहान दादी ये करे बर बोलिस। देखो आप मन भी दिखत नहीं होही। वीडियो बना रहे हो। महू अभी देख पाए, नवाए तक काला देख के ये मैं ही मेरे के देखा तो कहाँ है? ऐसे कैसे? अभी ऐसे नवाए तक देख पड़े। तो दादी, तेरी का कहा दे बता दिया। अरे ओला वो गोदना वाला बतात रहिस ना बात। बता दे। बढ़िया देख चूरा पहिरी, टूट टूट जाथे, अउ लाली सोलिन देथे करिया गोदना माटी मिल जाथे। माटी में जाबे भगवान घर त माटी में मिलथे ही, अउ कुछु नहीं जाए संग में। गोदना ही जाथे मतलब। दादी कहना ही है। चारे चरौटा चारे दिन के, गुर्रू मछरिया बछर दिन के। ओकर मतलब? हाँ, भाजी वो टोरे बर जाए ना, चार चरौटा चार दिन के। हाँ। अउ गुर्रू मछरिया बछर दिन के, मछरिया रह जाथे। हाँ। त कहा था ना, चारे चरौटा चारे दिन के। हाँ। गुर्रू मछरिया बछर दिन के। हाँ। अब सुरता नहीं आवे रे। हाँ। अउ लइका रहन त सुआ नाच, सुआ गावन त कइसे कहन? हाँ। इहाँ गेन चाँपा, चपटुआ धरे राँपा, लाली लुगरा ओढ़, धोवा धोती गवन के लाली लुगरा, अइसे ते कहा। सब गाँव कहन अपने जोड़ जोड़ के। इहाँ, हाँ, गेन भैंसा, चपटुआ, इहाँ गेन सकरी, चपटुआ धरे लकड़ी, लाली लुगरा ओ लाली लुगरा, धोती गवन के लाली लुगरा। चाँपा ल किधर है धन का हो? हाँ, हाँ। इहाँ गेन भैंसा सतपुरा चढ़े, भैंसा। लाइट जला तो अंधेरा हो। लाइन गोल हो गई। खाली लाइन गोल है। अउ कहीं बात, बात। अब सुरता नहीं आ रही आगू गाना में। हाँ। आगू भाजी टोरे बर जान ना त गाना गावन खार मन में। गाय चराए हिराव कर ले, दो तीन मंजन नहीं ये बिहाव कर ले। ऐसे के कान, ये पारना, वो पारना, और दादी को। बीच में कदम के झाड़, अउ सोने चिरैया अंडा पारा, गैरत मुस्का खाए। तब कोन ला कहा? एला। मच्छर है निकालथे ना, मक्खी, मधुमक्खी के। हाँ। तेला। राम धरे गदा, लक्ष्मण धरे बाण। अब सीता माई को जन्म निकल गे हनुमान। संगवारी हो, आप मन ला मोर दादी के गोठ अच्छा लगे होही तो लाइक, कमेंट, शेयर कर दू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलता है नेक्स्ट वीडियो में, जब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।